हो अरे पतिया नतिया पटना हो अरे पतिया नतिया पटना देवरा ढोढ़ी चटना हम है पागल बिरहा सिंगर। हाँ तो भैया आप सभी से हाथ जोड़ के निवेदन बा कि ये बिरहा मुकाबला में हम आप लोगन के भोजपुरी से लेके हिंदी, हिंदी से ले तक हर एक बिरहा के और भोजपुरी गाना के आप सबके बीच में गायब और आप सबके मनोरंजन के लिए किया हर सारे बड़ा मैच लेगा रे। बड़ा रोज सुबह ही करिए। हाँ तो बस मार हाँ तो भैया अरे छोड़ रे तो भैया आप लोगन के बीच में ये बिरहा और भोजपुरी गाना लेके हम आयल बाटी। तो आप लोग सुनी, केहू आयल बा पैदल चल के, केहू आयल बा मारुति से, केहू आयल बा साइकिली से, केहू आयल बा घोड़ा से, केहू आयल बा गाड़ी से। तो आई आप सबके बीच में एगो नया बिरहा लेके आयल बाटी, ठीक बा ना? हाँ तो भैया इली बिरहा सुनी और एक बिरहा सुने कहीं जोरदार ताली मार देते हैं। बस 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 ना बहुत मनोरंजन भाई। चलिए भैया आई सुनी। अरे अरे मुर्गी के तरह मत कुरकुड़ाइए, अंडा देना है तो बगीचे में जाइए। चलिए भैया आई सुनी एगो और बा हमारे पास नया का है सुनी। अबे क्या करबे कि सुनाइबो करबे साहब ना। अरे इतना जनता लोग आयल बाड़े, केहू साइकिली से आयल बा, केहू पैदल आयल बा, केहू गाड़ी से आयल बा, केहू घोड़ा से आयल बा। अरे सब लोग के अरे भैया जोरदार ताली बजाओ तो नहीं। बस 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 चलिए भैया आई सुनी। चलिए यही सुनी एगो भोजपुरी अंदाज में गाना। हो अरे दुलही रहे बेमार, हो अरे दुलही रहे बेमार, निरहुआ हो निरहुआ चलिए भैया है सुनी एगो बहुत मजेदार गाना आइल बा। हाँ तो भैया सुनी। अबे साल का सुन सुन के ले बे गाओ। अरे भैया आई देखत ना है, केहू साइकिली से आइल बा, केहू गाड़ी से आइल बा, केहू मारुति से आइल बा, केहू पैदल आइल बा, सब केहू बहुत दूर दूर से आदमी आइल हटा सब हमारे। तो भैया आइली सुनिए गए और बहुत शानदार गाना बा। आप समझ के लोग में ये गाना हम सुनावा तानी। तो भैया आई सुनी। अरे रतिया के दिन हम मन से घुआ के मछरी मरता। तो भैया ली आई सुनिए गे बा बहुत बढ़िया सॉन्ग बा। चलिए भैया आई सुनी, भोजपुरी गाना है आप सब के लोग बीच के सुनावा तानी। हो अरे पतिया नतिया पटना, हो अरे पतिया नतिया पटना देवरा ढोढ़ी चटना